हटे खानदानी शरीर में भाई हटे शेर के कौनो बाबू बोली होई है मारिया जू घेर के आज मुआई को छोड़ी हरे पानी हटे खानदानी शरीर में भाई हटे शेर के कौनो बाबू बोली होई है मारिया जू घेर के देख रहले गरिया के होके फोने पधम कइले हम देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे। अच्छा टेंशन मत लो, शेर शिकार करे गइल बा। एकदम सही कहत रे हथियार जब उठवल तुम्हारी न तो फारी बाप दादा बा सिखौले रंगदारी भरले हो गुलिया यही जाती गड़ चढ़इले हो देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे। डरो मत मेरी जान, ये खानदानी पेशा है हमारा। लड़ल जाई केस चाहे होई कोई कीता राज कोई छोड़ी न जंगल में चीता AK-47 सुनिल टुन टुन से मंगइले हो देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे देवरो रे पलले के गइले हो देखी सैया जे। लो शेर शिकार को के आ गया।